जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ के 10 जिला म बारिश के येलो अलर्ट, बिलासपुर, कबीरधाम, बस्तर और सुकमा म बरसही बादर। छत्तीसगढ़ कांग्रेस के पहली लिस्ट 8 सितंबर तक, राजीव भवन म देर रात तक मंथन, नाम म नइ हो सकिस फैसला, आज घलो होही बैठक। जी-20 ला लेके दिल्ली मेट्रो के एडवाइजरी होइस जारी, 8 ले 10 सितंबर तक कई मेट्रो स्टेशन के गेट बंद रही। मध्य प्रदेश चुनाव के तैयारी के जायजा ले बर मुख्य निर्वाचन अधिकारी भोपाल दौरे म जाही। उत्तर प्रदेश के बाराबंकी म तीन मंजिला इमारत गिरिस, दो के होइस मौत। दिल्ली शराब नीति केस म मनीष सिसोदिया के अंतरिम जमानत बर सुनवाई होही। पिछला सुनवाई म कोर्ट ह ईडी ले कहे रहिस, जांच एजेंसी पैसा के लेनदेन ला लेके स्थिति स्पष्ट करे। मराठा आरक्षण ला लेके महाराष्ट्र कैबिनेट के बैठक आज, डिप्टी सीएम फडणवीस रही मौजूद। बाढ़ के मुआवजा ला लेके किसान यूनियन मन के आज पंजाब म होही धरना। कृष्ण जन्मभूमि ईदगाह विवाद बर आज इलाहाबाद हाईकोर्ट म होही सुनवाई। एशिया कप म भारत अउ नेपाल के बीच आज होही मुकाबला। ये मैच श्रीलंका के कैंडी म खेले जाही। अइसने तमाम जानकारी ले अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।